लिपतानी चूल्हा दोनों हाथ होले टाइल बा। लिपतानी चूल्हा दोनों हाथ होले टाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। लिपतानी चूल्हा दोनों हाथ होले टाइल बा। लिपतानी चूल्हा दोनों हाथ होले टाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। बतावला पर बुझेला न बात के। रोजे रोजे कहिला कि फोन करियो रात के। कतनो बतावला पर बुझेला न बात के। रोजे रोजे कहिला कि फोन करियो रात के। कैसे निकाली त भीतरी चताइल बा। कैसे निकाली त भीतरी चताइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। खाना बनावे के होइल बाटे बेरा। आमाज डांटे लगे होई जे कुबेरा। खाना बनावे के होइल बाटे बेरा। आमाज डांटे लगे होई जे कुबेरा। खाए खातिर खाना राजा बबुआ छिटी आइल बा। खाए खातिर खाना राजा बबुआ छिटी आइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। ससुर भसुर जइहे काम करे खेत पे। अभय पलमुआ तबे बात करिह नेट पे। ससुर भसुर जइहे काम करे खेत पे। अभय पलमुआ तबे बात करिह नेट पे। सोनुआ देवरावा त यही जे घुरी आइल बा। सोनुआ देवरावा त यही जे घुरी आइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। लिपतानी चूल्हा दोनों हाथ होले टाइल बा। लिपतानी चूल्हा दोनों हाथ होले टाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल बा। फोन जनी करी सैया चोली में मोबाइल